जोहार, मैं आप मन के तड़फड़ और लेके आ गे हूँ लकर धकर। अभी किशन सेन के एक और नया गाना आए हे। बल्लू बवाल करही, अजय कांदा धरही, अब होही हिसाब तगड़ा रे। जेकर पार्ट 2, ओकर कलाकार ह आज फिल्म देखे आए रहिस हे, जहाँ पे निशुल्क फिल्म दिखाए जात रहिस हे, लास्ट डेट रहिस हे। आप मन के नाम ला जानत हावे जनता मन, फिर भी एक बार बताओ भाई। मोर नाम तो जानतेच हे, बताए के जरूरत नहीं है। रोशनी डॉन के नाम से ही फेमस हो गए हों, तो वही नाम चलत हे, तो सब जानतेच हे। कौन सा पिक्चर देखे आ रहे हो? अब डोली लेके आजा ल देखे ला आए रहे हों। अच्छा। 6 बजे अभी स्टार्ट होही ना, तही में देखना है मोला। तो संगवारी हो, आप मन जानत हव, अभी एक गाना आए हे जेकर पार्ट 2 एमन बनाए हे, और एक बार मैं इंटरव्यू करे रहे हूँ, आप मन ला बताए भी रहे कि वो गाना बहुत जल्दी आने वाला है कहिके खुद बोले रहिस हे। तो आज हमन जानबो वो गाना म लिरिक्स जो हे, कई झन मन के आंय बांय नाम आथे, कोनो कांदा धरे, कोनो अउ कुछु बोलत हे। स्पष्ट तो हमन नहीं बोलन, नहीं तो हमू मन ला रोस्ट कर दिही। ए भाई, अब देखो, हमन तो कोई ला कुछ बोलत नहीं हन, हमन अइसने एंटरटेनमेंट के नाम से बनाए रहे हन। अब ओमन अपन ऊपर लेवत हे, तो ओकर मन के गलती है। ऐसे? हाँ। लेकिन संगवारी हो, सोचे वाली बात है, आप मन जब फर्स्ट वाला पार्ट ला देखू, ओमा के गाना मा फुल विरोध होए रहिस हे, फिर से पार्ट 2 आ गे। लेकिन सवाल ये है, जो पार्ट 2 गाना है, ओमा के जो लिरिक्स है, मोला तो कहीं मेर आंय बांय नहीं लगिस हे। जनता जनार्दन मन कोन ला कैसे उठा उठा के बोलत हे, यह तो सोचे वाली भी बात है भाई। अब का है ना, देखो, मैं का बोले रहे हों, फर्स्ट इंटरव्यू में भी मैं यही बोले रहे हों कि मोला ना एकदम सती सावित्री देखना पसंद नहीं करे पब्लिक ह, पता है, जब तक के मैं कुछ गड़बड़ नहीं कर दों ना, तब तक के मोला मजा नहीं आए। ओकरे वजह से देखो, ओ अभी जो टूरी के बड़े बड़े हे, पार्ट 2 आए हे, आप मन तो देखे ही होहू ओला, और पब्लिक भी देख डरे होही, ठीक है। त ओमा मैं हा मोर पहनावा ओढ़ावा, मतलब हर चीज में एकदम परफेक्ट हों, ना मोला कोई गलत बोल सके, ना गलत कमेंट कर सके ओमा। त गाना में तो कोई खराबी नहीं है, ना ड्रेसिंग में भी कोई खराबी नहीं है। अब पब्लिक ला का मतलब, कुछ चाहिए रहिथे ना मसाला, लड़ाई झगड़ा होए बर, त वैसे कंट्रोवर्सी। कंट्रोवर्सी करे में बहुत मजा आथे। त अच्छी बात है, करे, ताकि हमू वायरल होवन, ओकरे मन के दुआ से। पाँव परों तुहार मन के गा। ओ दे। सवाल ये है, जब भी कोई सोशल मीडिया में ट्रेंड करथे, तो समाज और संस्कृति के बात ज्यादा आथे। ए इंटरव्यू ला मैं ह एकर नाम से करत हूँ, काबर कि एक बार जब मैं इंटरव्यू करे रहे हूँ, तो सती सावित्री बन के पार्ट 2 में देखाहूँ कहिके बोले रहिस हे। हाँ। जब मैं पार्ट 2 ला देखे हूँ, तो वहाँ पे तो मोला कोई वल्गरता टाइप से नहीं लगिस हे। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद आप मन ला, जो अपन मुकाम मा हासिल करे हव। ये सब हमर पब्लिक के डिमांड के ऊपर हवय, जैसे ओमन ला पसंद रहिस हे, हम वैसे ओमन ला दिखाए के कोशिश करेन। आगे ओखर मन के आशीर्वाद देना नहीं देना, वो पब्लिक के ऊपर डिपेंड करथे वो सब चीज़ ह। लेकिन मैं यही चाहत हूँ कि जब आप मन जैसे हमन ला सोचथो, वैसी टाइप के अब जब हम दिखावत हन, त आप मन ला एकदम भर के एकदम मया दुलार देना चाहिए। मोर ऐसे हवय कि मतलब जब हम आप मन के जैसे डिमांड है वैसे पूरा करत हन, त आपो मन हमर डिमांड ला पूरा करो, फुल वायरल कर दो, और रोस्ट करना है तो भी कर सकत हो। ओकर बर तो मैं अपन तरफ से फुल बोले ही चुके हों कि मोर तरफ से फुल रोस्ट करना है कर दो, मोला वायरल होना है। ऐसे नहीं है कि मैं गलत काम करे हों, अच्छा काम करे हों, अच्छा ड्रेसिंग सेंस है, कोई दिक्कत नहीं है, गाना में भी कोई खराबी नहीं है कि एकदम जबरदस्त है। और रील बनावा संगवारी हो, तुहर मन के हाथ पाँव जोड़त हों, जय जोहार। रहा रहा, आप मन ला व्यू व्यूज भी चाहिए, दोनों चाहिए मोला। दोनों नहीं मिला, एक ठो मिली, बताओ। दोनों चाहिए। व्यूज चाहिए या इम्पैक्ट? इम्पैक्ट चाहिए। इम्पैक्ट चाहिए। हाँ। तो इम्पैक्ट चाहिए तो जैसे पार्ट 2 में आप मन सती सावित्री बने हो, थोड़ा स्ट्रगल करे बर पड़थे 2-3 साल, लेकिन इम्पैक्ट जरूर मिलथे। हाँ, तो ठीक है ना, मिलही ना धीरे से। देखो, जैसे पब्लिक ह डिमांड करथे, अब थोड़ा से अपन आप में सुधारे के भी कोशिश करत हन ना, त अब पब्लिक आगे का करना चाहत हे, तो वही जवाब दिही भाई, हमन कैसे जवाब दे देबो? दुनिया भर के कमेंट आथे, आंय बांय, ये सब ला कैसे सहिथो भाई? हमर घर के मन देखही त मोला गोली मार दिही। गोली मार दिही त देखो, अगर जेखर नाम होथे वही बदनाम होथे, ये तो है, जिसका नाम होगा वही बदनाम होगा भाई। तो छत्तीसगढ़ में यही सब चलथे। छत्तीसगढ़ का पूरा इंडस्ट्री में, मतलब चाहे छॉलीवुड हो, चाहे बॉलीवुड हो, चाहे अउ भी जो भी अभी मूवी वगैरह बनथे, सब में यही सब चीज चलथे। जे इंसान बदनाम नहीं होही, ओकर तो नामे नहीं होही। काबर कि बहुत अच्छा कलाकार मन भी हे, बहुत अच्छा काम करने वाला हे, ओखर मन के अच्छा अच्छा पिक्चर आथे, अच्छा अच्छा ओखर मन के एल्बम आथे, लेकिन चल नहीं पाथे। छत्तीसगढ़ के इंडस्ट्री वाले मन ला हाथ जोड़ के मोर ए हवय कि मतलब ना सब झन हवन करावव। का चीज के? छत्तीसगढ़ इंडस्ट्री के ना पिक्चर चलत हे, ना एल्बम चलत हे ढंग से, बेचारा मन पैसा खर्चा करत हे, तो कुछ तो प्रॉफिट होना चाहिए ना ओमन ला। ओकर वजह से सब झन मिल के हवन करा लो गा, तब अच्छा खासा चल जाही लगत हे। 2027 में चलही बिल्कुल। अभी हवन कराहू तो आगे चल सकत हे, अइसे कहना हे मोर। बात से लगत हे पूरा रोशनी डॉन कथे भाई एला। इंस्टाग्राम में आप मन जाके एकर आईडी ल देखू, लगभग 90,000 होने वाला है का फॉलोअर? 90,600 हो गए गा। वो दे, 90,600 हो गए कहाथे। जहाँ पे एक क्रिएटर है जीरो से स्टार्ट करथे तो बहुत मुश्किल होथे ओमन ला यहाँ तक पहुँचना। 90,000 फॉलोअर वाली लड़की है, लाखों आदमी देखथे, हजारों पब्लिक है, इंस्पायर है, तो कहीं ना कहीं इम्पैक्ट के रोशनी डॉन ला जरूरत है। तो आप मन व्यूज के पीछे मत भागे करो भाई। मैं ये कहित हों कि देखो, मोर भी अउ छोटे भाई बहिनी मन हे जो सारा वीडियो वीडियो बनाथे, ठीक है ना? तो मोर ये कहना है, देखो यार, बनाते रहो, कब कौन वायरल हो जाही आजकल कोई नहीं जानत हे, है ना? अपन काम करत रहो। कभी छोटे क्रिएटर भी बड़े मूवी में दिख जाथे अउ बड़े बड़े क्रिएटर भी छोटे मा भी काम करे ल पड़ जाथे। समय का कोई भरोसा नहीं है, तो अपन काम करत रहो, अउ कब कौन वायरल हो जाही तो ओला कोई नहीं जान सके, ऐसे मोर कहना है। तो ये रहिस हे संगवारी हो पार्ट 2 के जो गाना आहे, जेमा मैं हा देखत हवं तरह तरह के अभी हमर क्रिएटर भाई मन रोस्ट करत हवे, रिप्लाई देत हवे वीडियो बना बना के, अच्छी बात है। लेकिन मैं हा जब गाना के लिरिक्स ला सुने हों तो मोला कहीं मेर तो आय बाय नहीं लगिस हे। अब नाम वाली बात, तो नाम तो छत्तीसगढ़ हो चाहे छत्तीसगढ़ से बाहर हो, सब झन के, ककरो अजय नाम है, ककरो भैरा नाम है, बहुत झन मन के अइसे नाम है। ओमा कांदा ला धर कहि दे हे, त मोरो नाव थोड़ी ना आगे कांदा ला धर कहिके। अब आप मन अपन ऊपर लूहू, त आप मन सोच सकत हो कि मुही ल कहाथे कहिके, त आपो मन थोड़ा से रोस्ट मार दूहू, झगड़ा लड़ाई में उतर जाहू, का करिहू? यही सब होवत हे यार। देखो, हमन एक एंटरटेनमेंट के नाम से बनाए रहेन, बाकी वो कुछ नहीं है। अब आगे समझ सकत हे पब्लिक ह, हाँ, पब्लिक समझ सकत हे, हमन ला कोई दिक्कत नहीं है। त वो दे देखा, वो गाना म कांदा ला धरही अइसे कहे रहिस हे, त महू ला कहि देथे कई झन मन तड़फड़ कांदा ला धर अइसे कहिके, त मैं हा तो दिल म नइ लंव, अपन राय ला जरूर दूहू कमेंट में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।